नाज़रीन अवामिन ख़बरनि जो सिलसिलो जारी आहिनि बक्तु असीं तव्हांखे कराची मां ख़बर ॾींदा हलूं त कराची में, में लिटरेचर फेस्टिवल जे ॿिए ॾींहं मुख़्तलिफ़ मौज़ूअ ते शेशन जारी आहिनि सियासत ऐं समाज में औरतनि जो किरदार बाबति शेषन में ॻाल्हाईंदे महताब अकबर राशदी चयो पाकिस्तानी सियासत में औरतनि खे रुगो नारण ऐं नचण ताईं महदूदु कयो वियो हिन चयो त हाणे रुॻो मुड़ुस जी पघार सां घरु नथो हले औरतनि खे बि नौकरी सियासत जो हक़ मिलणु घुर्जे शेशन खे ख़िताबु कंदे जस्टिस नासरा